दिव्यांगजन के अधिकार अउ सहयोग बर वैसे तो केंद्र सरकार अउ प्रदेश सरकार के कई योजना संचालित हे, फेर दिव्यांगजन के स्थिति नइ सुधरत हे। आज ओमन ला अपन अधिकार अउ अपन स्थिति ला सुधारे बर बहुत मेहनत मशक्कत करना पड़त हे अउ दर दर भटके ला भी पड़त हे। आज हमन बात करत हन एक ऐसे ही दिव्यांग के व्यक्ति के दशा के बारे म, जे ह अपन आँखी ले दिव्यांग हे। कोरिया जिला के जनपद पंचायत बैकुंठपुर अंतर्गत एक गांव कसरा भैंसमुड़ा म सूरदास नाम ले मशहूर शिवलाल नाम के एक व्यक्ति हे, जे ह दिव्यांग हे। ओ दिव्यांग ह ढोलक म गाना बजा के अपन पेट ल पालथे। ओकर टूटे फूटे घर ल देख के अंदाजा लग जाही कि बरसात के दिन म एह कोन तरीका ले रहत होही। घर के छानी अउ छप्पर कई जगह ले टूटे हे। छप्पर म पन्नी लगे हे, जे ए बात के गवाह हे कि सरकार ले दिव्यांग खातिर बने योजना जमीनी स्तर म कतना कारगर हे। जब शिवलाल ले सरकारी मदद के बारे म पूछे गइस, त बताइस कि 1 साल ले जादा ले ओला पेंशन नइ मिले हे, ना ही आवास के कोई आसार हे। दूसरा सरकारी मदद ले भी ओहा वंचित हे। अब यही बात ले अंदाजा लगाया जा सकत हे कि जब सूरदास जैसे व्यक्ति मन ला शासन ले मिले योजना के खातिर भटके पड़त हे, त आम गरीब आदमी मन के का दशा होही। जब दिव्यांग शिवलाल के बारे म कसरा के सरपंच ले पूछे गइस, त सुनबो कि ओ का कहिस। तो उनका कहना यहाँ, उन्हीं का कि क्या बोलते हैं, पिंकू भैया का? समस्या भैया जी ये है कि अटल आवास भी मोर साल भर से पहिले का आए रहिस। हमर पारा में तीन आदमी रहेन, संजू, मंजू, संतोष। ते एमन का आए गिस पैसा, और मैं जमा उन्हें के साथे करे रहेन। हमर सरपंच जी रहिन राय सिंह, और उमने का जमाना में कर ये बात है, और मोर पैसा नहीं आइस। अब एमन का आए गिस संजू, मंजू का एमन का आइस। और मोर जो है, मैं शिवलाल सिया बाई हमर दोनों पति पत्नी के नाम से आए रहिस, लेकिन पैसा एमे चढ़बे नहीं करिस। और आज तक भी लिस्ट में वही नाम है, पुराना लिस्ट में। अभी जैसे कि इनका, जैसे कि हालात को देखते हुए बीच बीच में तो हम लोग कई बार मदद भी करते हैं। कई बार इनको अभी बीच में चावल वावल का भी प्रोवाइड किए, सब्जी उब्जी इधर उधर। बाद में इनका घर वर है तो इसको देख के मरम्मत का कार्य और बाकी जो अपने से संभव हो सकेगा अपने स्तर से करवाने का प्रयास करेंगे। त ए बेरा रुकत हन छोटकन ब्रेक बा, फिर तुरते लौटबो, आप मन बने रहा खबर 36 मा।